आज के समय म मनखे के सोच, जीवन के उद्देश्य अउ व्यवहार के ऊपर प्रेरणा देय वाला वीडियो बहुत महत्व रखथे। अगर ये बात सीख लिया तो लोग तरसेंगे आपको पाने के लिए, जेन म जीवन के बहुत गहरे सीख साझा करे गे हे। वैसे त छोटे छोटे वीडियो म हम रोज प्रेरणा के बातें सुनथन, फेर जब हम मन एक गहिर बात ला समझ के अपन जिंदगी म उतारथन, तब नई बात बदल जाथे। मुख्य रूप ले ई बात कहे गे हे कि अगर तोर भीतर कुछ खास गुण आ जाही, तो लोग मन तोला पाए बर तरसही, बहुत चाहही अउ सम्मान करही। ई वीडियो के मुख्य संदेश म आत्मविश्वास के बात आए। आत्मविश्वास मतलब अपन आप म विश्वास रखे। जब मनखे खुद ऊपर आत्मविश्वास रखथे, त ओकर सोच, बोली, व्यवहार चारों जगह अलग दिखथे। आत्मविश्वास मनखे ला मजबूत बनाथे। दूसर लोग मन आत्मविश्वासी मनखे संग जुड़ना चाहथे, काबर कि ओ मन भरोसा करथे कि वो सही निर्णय ले सकत हे। छत्तीसगढ़ी म कहें त, अगर तोर म आत्मविश्वास हे, त लोग मन तोला आदर करही, सम्मान करही अउ तोर संग रहई ला चाहही। बिना आत्मविश्वास के जीवन म संघर्ष बहुत होथे। लोग मन जब आत्मविश्वासी होथे, तब वो हर परीक्षा ला सामना कर सकथे, डर भय के आगे झुकत नइय। विद्यार्थी, युवा या बुजुर्ग, सबो मनखे जब दूसर मनखे के सम्मान करथे, तब ओ मन आदर पाथे। वीडियो म ई बात आए कि सबले बढ़िया संबंध वो रहिथे, जिहाँ सम्मान होथे। छत्तीसगढ़ी म एक उक्ति हवय, जेन दूसर ला सम्मान देथे, उही दिन दूसर मन ओकर सम्मान करथे। जब हम दूसर के मान सम्मान म विश्वास करथन, तब हमार व्यवहार दूसर मनखे के दिल तक पहुंचथे। लोग मन ऐसे मनखे संग चलना चाहथे, जऊन सम्मान दे, सच्चा होय अउ भरोसा रखय। ईमानदारी के महत्व के ऊपर खास जोर देहे गे हे। जब एक मनखे सच बोलथे अउ सच्चाई के राह म चलथे, तब लोग मन ओकर सच्चाई के आदर करथे। छत्तीसगढ़ के संस्कृति म ई बात बहुत गहिर हे, जहाँ बात सच अउ व्यवहार नेक होथे, वहाँ सम्मान स्वतः आ जाथे। आज के समय म सब कुछ त तुरंत चाहथे, लक्ष्य तुरंत हासिल, सफलता तुरंत। पर जेन मनखे के भीतर धैर्य अउ अनुशासन हे, वो जीवन के हर कठिनाई अउ चुनौती ला पार करथे। छत्तीसगढ़ी म हम कहिथन, धीरज रख, सही दिशा म चल, अउ अनुशासन अपना के जीवन म बदलाव ले आ। धैर्य अउ अनुशासन ऐसे गुण आय, जेन हर मनखे ला अकेला मजबूत नइय बनाथे, बल्कि अपन समाज म सम्मान अर्जित करे म मदद करथे। आत्म ध्यान के बात अपन आप म बहुत जरूरी रूप म रखे गे हे। जब हम खुद के विचार, कर्म अउ आदत ऊपर विचार करथन, त हम अपन कमजोरी अउ ताकत ला समझथन। ई आत्म ध्यान मनखे ला अंदर से मजबूत बनाथे। छत्तीसगढ़ी म कहें त, जेन मनखे रोज खुद ला पहचानथे, ओ हर दिन अपन आप ला सुधारे के कोशिश करथे। आत्म ध्यान मनखे ला बनावत हे मन म सकारात्मक सोच, बेहतर व्यवहार अउ आत्मविश्वास। ई सब गुण जब मजबूत हो जाथे, तब लोग मन ओकर तरफ आकर्षित हो जाथे। छत्तीसगढ़ी समुदाय म सकारात्मक सोच के महत्व बहुत रहिथे। जीवन म सकारात्मक सोच रखे वाले मनखे मुश्किल समय म भी हार नइ मानथे। सकारात्मक सोच मनखे ल आज के तनाव, निराशा अउ कठिनाइयों से लड़ाए रखथे। जब हम सकारात्मक सोच रखथन, तब हम आसानी से समाधान खोजथन, उत्साह बढ़ाथन अउ दूसर मन के संग बेहतर व्यवहार करथन। उपदेश खाली बात म नइ रहना चाही, वोकर परिणाम तब मिले जथे जब कर्म धरातल म उतरे। जेन मनखे अपन बात और कर्म ला एक करे, ओ मनखे असली प्रेरणा बने। छत्तीसगढ़ी म कहे जाथे, बोली अउ कर्म म एकता होही, तब सम्मान खुदे मिलथे। ई बहुत साफ कहे गे हे कि सफल जीवन ले केवल पैसा या पद नइय मिलथे, बल्कि जीवन के उद्देश्य सीखना, दूसर के सहायता करना, इंसानियत बनाना अउ सकारात्मक प्रभाव छोड़ना। छत्तीसगढ़ी म ई बात ऐसे कह सकथन, लक्ष्य ए नइये कि पैसा कमा लेबे, बल्कि दूसर के जीवन म खुशियां अउ प्रेरणा ले आवे। जब हम अपन आप ला संवारे लागथे, आत्मविश्वास, सम्मान, सच्चाई, सकारात्मक सोच, धैर्य, अनुशासन, सब गुण सीखथे, तब लोग मन अपन आप हमरे संग जुड़थे। समाज म सम्मान, प्यार अउ पहचान बन जाथे। छत्तीसगढ़ी म कहें त, जेन मनखे अपन जीवन ला बेहतर बनाथे, ओ हर समाज म अपन जगह बनाथे। अगर ये बात सीख लिया तो लोग तरसेंगे आपको पाने के लिए, एक ऐसी प्रेरक प्रेरणा आय, जेन म जीवन के मूल बात ला समझाए गे हे। आत्मविश्वास, सम्मान, ईमानदारी, धैर्य, अनुशासन, सकारात्मक सोच अउ निरंतर आत्म ध्यान, ई सब गुण मिलके मनखे ला असली सम्मान, प्यार अउ पहचान देथे। छत्तीसगढ़ी म कहें त, जेन मनखे अपन जीवन के सीख ला अपन लेथे, दूसर मनखे ओकर कदर करथे अउ ओकर संग जुड़ना चाहथे। वो मनखे के जीवन सार्थक, प्रेरणादायक अउ सम्मानित बन जाथे।